हेलो फ्रेंड, नमस्ते, प्रणाम। मैं किरण राजपूत आप सभी का स्वागत करती हूँ अपने चैनल में। तो आज मैं एक तिलक में आप गाइए या चाहे आप गुरहथी में गाइए, गाड़ी गीत है, बहुत ही प्यारा गाड़ी गीत है। तो आंगन में जब गुरहथी आता है उस टाइम भी गा सकते हैं, आंगन में जब तिलक चढ़ता है उस टाइम भी गा सकते हैं। तो चलिए गीत को स्टार्ट करती हूँ। बहुत ही प्यारा गीत है। ये मुहवा पान खाला, ये मुहवा चौपल साले बचल रह। ये मुहवा पान खाला, ये मुहवा चौपल साले बचल रह। कहवा में चाटे खातिर अइला तू पथल साले बचल रह। कहवा में चाटे खातिर अइला तू पथल साले बचल रह। कहवा में चोरी कइला, कहवा धरइला साले बचल रह। कहवा में चोरी कइला, कहवा धरइला साले बचल रह। कहवा में चाटे खातिर अइला तू पथल साले बचल रह। कहवा में चाटे खातिर अइला तू पथल साले बचल रह। पटना में चोरी कइला, छपरा धरइला साले बचल रह। पटना में चोरी कइला, छपरा धरइला साले बचल रह। आरा में चाटे अइला, चाटे खातिर अइला तू पथल साले बचल रह। आरा में चाटे खातिर अइला तू पथल साले बचल रह। ये मुहवा पान खाला, ये मुहवा चौपल साले बचल रह। ये मुहवा पान खाला, ये मुहवा चौपल साले बचल रह। कहवा में चाटे खातिर अइला तू पथल साले बचल रह। कहवा में चाटे खातिर अइला तू पथल साले बचल रह।